सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून साइंस बाब 12 सबक 11 ग्लोबल पोजीशनिंग सिस्टम। ॾोहिटनि ऐं ॾोहिटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। मां आहियां नाना आबिद। ॿारो हिन सबक में असां GPS यानी ग्लोबल पोजीशनिंग सिस्टम जे बारे में पढ़ंदासीं। तव्हां अक्सर ॿारनि जे बारे में ॿुधो हूंदो त छा हूंदो आहे ऐं कीअं इस्तेमालु थींदो आहे, पर हिन में असां हुनजो साइंस जी डिटेल्स ॾिसंदासीं ऐं ॾिसंदासीं त उहो कीअं कमु कंदो आहे। ॿारो अॻे ज़माने में माण्हू जॾहिं सफ़र ते वेंदा हुआ त तारनि जी मदद सां रस्तो मालूम कंदा हुआ। ॻोल्हींदा हुआ त कुतुब तारो किथे आहे ऐं उन खां पोइ उन कुतुब तारे जी मदद सां ॾिसंदा हुआ त असांखे कहिड़े पासे वञिणो आहे। उन खां पोइ आहिस्ते आहिस्ते इंसान तरक़ी कई ऐं कुतुबनुमा ईजाद थी। उन खां पोइ वरी कुतुबनुमा जी मदद सां रस्तो मालूम कयो वेंदो हो त हाणे असांखे खाॿे वञिणो आहे, नॉर्थ वञिणो आहे या साउथ वञिणो आहे या ईस्ट वञिणो आहे या वेस्ट वञिणो आहे। कुतुबनुमा असांखे रस्ता ॾेखारींदी। उन खां पोइ माण्हुनि नक्शा ठाहिण शुरू कया। पोइ कुतुबनुमा ऐं नक्शनि गॾिजी जेको आहे उहो इंसान खे सफ़र में मदद ॾिनी। इंसान पंहिंजो वञण जो रस्तो मालूम कंदो रहियो। अञा वधीक तरक़ी थी त रस्ता ठहिया, पोइ रस्तनि जा नक्शा ठहिया। तव्हांखे ख़बर आहे त हर गाॾीअ में रस्तनि जे नक्शनि जा किताब हूंदा हुआ, जेके तमामु थुल्हा किताब हूंदा हुआ ऐं हर ड्राइवर उन किताबनि जी मदद सां ई पंहिंजी मंज़िल ताईं पहुची सघंदो हो। पर उन खां पोइ अञा वधीक तरक़ी थी त सैटेलाइट जेके नक्शा ठाहिया, असां पोइ सबक में ॾिसी चुका आहियूं त सैटेलाइट नक्शा ठाहिनि था। त उहे सैटेलाइट जेके नक्शा ठाहिया उहे एतिरा त डिटेल्ड नक्शा हुआ, यानी एतिरा तफ़सीली नक्शा हुआ जो उन में नंढियूं नंढियूं घिटियूं, नंढड़ा नंढड़ा पेचरा बि ॾिसण में पिया अचनि। त हिन इंसान खे वधीक मदद कई रस्तनि ॻोल्हण में ऐं सफ़र में। ही मूं तव्हांखे हिन स्लाइड में हैदराबाद शहर जे हिकिड़े नंढे इलाइक़े जो नक्शो ॾेखारियो आहे, जंहिंमें मूं नूर मोहम्मद हाई स्कूल ॾेखारियो आहे त नूर मोहम्मद हाई स्कूल किथे आहे। हाणे तव्हां ॾिसी सघो था त नूर मोहम्मद हाई स्कूल जे आसपास छा आहे, केतिरियूं घिटियूं आहिनि, कहिड़ा कहिड़ा रस्ता आहिनि, काॾे तव्हां वञी सघिजे थो। हिते तव्हां अॻियां ॾिसंदो तव्हांखे हुते मॉडल स्कूल बि नज़र ईंदो। नूर मोहम्मद हाई स्कूल हिते आहे, मॉडल स्कूल हिते आहे। ॿार जॾहिं असां नंढा हूंदा हुआसीं त ॻोठनि में जॾहिं हिकिड़े ॻोठ खां ॿिए ॻोठ ते वञिणो हूंदो हो या हिकिड़े ॻोठ खां ॿी कंहिं जाइ ते वञिणो हूंदो हो त रस्तो ख़बर कोन हूंदी माण्हुनि खे। पोइ असांखे गस मालूम करणो पवंदो हो, यानी ॾस पतो वठणो पवंदो हो। उन लाइ कम लाइ हिकिड़ा ख़ासि माण्हू हूंदा हुआ जिन खे सूंहां चइबो हो। उन्हनि सूंहनि खे तमामु चङी तरह चौधारी जा जेके ॻोठ हुआ या शहर हुआ उन जा रस्ता ख़बर आहे। ऐं जेकॾहिं ख़ासि झंगनि मां रस्तो हूंदो हो त उन झंगनि मां उनखे ख़बर हो त कहिड़ा पेचरा केॾांहुं था वञनि। सो जॾहिं असांखे सफ़र करणो हूंदो हो त या त इन्हनि सूहनि खां पको ॾस पतो वठी उनखे लिखी ऐं पोइ वञिबो हो त कंहिं महिल काॾे मुड़िणो आहे, कॾहिं खाॿे मुड़िणो आहे, कॾहिं साॼे मुड़िणो आहे, ऐं या त उन्हनि खे गॾु वठी न हलिबो हो। घणो करे मूंखे यादि आहे त जॾहिं असां पंहिंजे हिकिड़े ॻोठ मां ॿिए ॻोठ वेंदा हुआसीं असां गॾु हिकिड़ो सूंहों गॾु हलंदो हो, जेको असांखे ॿुधाईंदो वेंदो हो त हाणे जेको आहे गाॾीअ खे साॼे रखो, हाणे गाॾीअ खे खाॿे रखो। पर हाणे जीअं असां चयो त सैटेलाइट जा नक्शा त मौजूदु आहिनि। पोइ छा सैटेलाइट सूंहें जो कमु करे सघे थो? सूंहों यानी गाइड। तो सैटेलाइट जी मदद सां या सैटेलाइट जे नक्शनि जी मदद सां कमु कंदड़ हिकिड़ी वेबसाइट ते मूं जेको आहे उहो ॻोल्हियो नूर मोहम्मद हाई स्कूल, जेको मां पहिरीं तव्हांखे ॾेखारे चुको आहियां। इहा आहे नूर मोहम्मद हाई स्कूल हैदराबाद जो। हाणे मूंखे नूर मोहम्मद हाई स्कूल खां मॉडल स्कूल वञिणो आहे। मूं हुते मॉडल स्कूल जो नालो लिखियो, डॉक्टर N.A. बलोच मॉडल स्कूल, ठंडी सड़क हैदराबाद। त उन ते जॾहिं मूं क्लिक कयो ऐं उन्हनि खां मूं पुछियो त मूंखे उन वेबसाइट सॼो रस्तो ठाहे ॾेखारियो त हीउ रस्तो आहे ऐं इन रस्ते सां इन गस सां वञी सघीं थो। जेकॾहिं पंधु वेंदे त हितां खां हेसि ताईं हिन रस्ते खां वञिणो पवंदो ऐं 26 मिंट लॻंदा। जेकॾहिं गाॾीअ में वेंदे हिन रस्ते सां त 8 मिंट लॻंदा। पर हिकिड़ो ॿियो बि रस्तो आहे जेको थोरो परांहो आहे ऐं थोरो डिघो रस्तो आहे, उन रस्ते सां 11 मिंट लॻंदा। ऐं इहो ॿुधाए त कहिड़ो रस्तो केतिरा मील परे आहे ऐं केतिरो किलोमीटर परे आहे। ॿारो इन साॻे नक्शे खे मां जेको आहे उहो सैटेलाइट इमेज या सैटेलाइट जी तस्वीर जे सूरत में ॾिसी सघां थो, जिते मूंखे आसपास जा सभु जेके बिल्डिंग्स आहिनि या जेके रोड आहिनि उहे ॾिसण में ईंदा।
हिनखे मां वॾो करे बि ॾिसी सघां थो। उनजे करे मां जेकॾहिं हिन ते फॉलो कंदुसि, यानी नूर मोहम्मद हाई स्कूल खां मॉडल स्कूल पंधु वञिणो आहे, त मां हिन तां चङी तरह इन जे कढ लॻी इन रस्ते जी चौधारी वञी जेको रस्तो ॾेखारियल आहे मां आराम सां पहुची सघां थो। इन जो मतिलबु त हिकिड़ो कमु त सोहे जो सैटेलाइट जा नक्शा करे सघनि था, उहो इहो आहे त असांखे गस ॿुधाए सघनि था, पर छा असां सां गॾु हली सघनि था? सुवाल इहो आहे त छा सैटेलाइट सुंहें जो सॼो कमु करे सघे थो? नक्शा त मौजूदु आहिनि, असां ॾिठो त हिकिड़ो कमु त करे सघे थो जेको असांखे गस ॿुधाए, पर छा सैटेलाइट असांखे विख विख ते रहनुमाई ॾेई सघंदो? उन लाइ सैटेलाइट खे हर पल असांजी मौजूदगीअ जे हंध जी ख़बर हुअणु खपे। उन ख़बर हूंदी त असां किथे आहियूं, तॾहिं त ॿुधाईंदो त हाणे काॾे वञूं। सैटेलाइट जे ज़रिए असांजे मौजूदगीअ जे हंध जी ख़बर रखण वारे सिस्टम खे ग्लोबल पोज़ीशनिंग सिस्टम चइबो आहे। इहो सिस्टम मौजूदु आहे ऐं हिकिड़ो न आहे, काफ़ी अहिड़ा सिस्टम मौजूदु आहिनि। सैटेलाइट टेक्नोलॉजीअ जे ज़रिए सॼी दुनिया में किथे बि कंहिं बि माण्हूअ या शइ, यानी मोटर कार, सामूंडी जहाज़, हवाई जहाज़ या ॿी का बि शइ जी मौजूदगीअ जो बिल्कुलु सही मौजूदा हंधु मालूम करण खे ग्लोबल पोज़ीशनिंग चइबो आहे। ग्लोबल जो मतिलबु आहे सॼी दुनिया ऐं पोज़ीशनिंग जो मतिलबु आहे मौजूदगीअ जो हंधु। चाहे माण्हू हुजे, चाहे कार हुजे, चाहे ट्रैक्टर हुजे, चाहे ट्रक हुजे, चाहे मोटर साइकिल हुजे या ॿी का बि शइ हुजे, उन खे असां सैटेलाइट जी मदद सां ट्रैक करे सघूं था, यानी ॾिसी सघूं था त उहा किथे मौजूदु आहे। उन खां पोइ असां मुख़्तलिफ़ टावर्स जे करे ज़रिए मुख़्तलिफ़ कंप्यूटरनि जे करे असां उहा मालूमात पंहिंजो पाण ताईं या ॿियनि माण्हुनि ताईं पहुचाए सघूं था। ग्लोबल पोज़ीशनिंग सिस्टम खे आमतौर ते GPS चवंदा आहिनि। GPS GPS जा टे अहम हिसा हूंदा आहिनि। हिकिड़ो सैटेलाइट, उन खां पोइ रिसीवर जेको ज़मीन ते हूंदो आहे, ऐं ॿियो ज़मीनी स्टेशन यानी ग्राउंड स्टेशन जेका सैटेलाइट जी इंफॉर्मेशन खे हासिल करे ऐं हिन सां रिसीवर सां राब्तो कंदी आहे ज़मीनी। रिसीवर सिग्नल वठी वापसि मोकिलींदो आहे ऐं सैटेलाइट वक़्त जे ज़रिए मुफ़ासिले जो हिसाबु कंदो आहे, यानी ॾिसंदो आहे त सिग्नल केतिरे वक़्त में वापसि आयो, हितां सिग्नल मोकिलियईं उहो वापसि आयो, हिसाबु कयईं त केतिरे वक़्त में सिग्नल वापसि आयो ऐं उन हिसाब सां ॾिठईं त केतिरो मुफ़ासिलो आहे सैटेलाइट खां वठी हिन रिसीवर ताईं। और मौजूदा हंध जी मालूमात लाइ 4 सैटेलाइट इस्तेमालु थींदा आहिनि। चारई सैटेलाइट उन शइ खां जंहिंजो हंधु ॻोल्हणो आहे, जंहिंजी पोज़ीशन ॻोल्हणी आहे, उन खां सिग्नल मोकिलींदा ऐं वापसि वठंदा आहिनि ऐं पंहिंजो मुफ़ासिलो तइ कंदा आहिनि त उहो केतिरो मुफ़ासिलो उन शइ जो सैटेलाइट जो आहे। उन खां पोइ उन्हनि जो जेको पॉइंट ऑफ इंटरसेक्शन जो आहे, यानी जंहिं नुक़्ते ते उहे सभु उन्हनि जा सिग्नल्स मिलंदा आहिनि, ॾिसंदा आहिनि त उहो सिग्नल कहिड़ी जाइ ते आहे ऐं उन हिसाब सां शइ जी बिल्कुलु एग्ज़ैक्ट पोज़ीशन जेका आहे उहा मालूम थी वेंदी आहे त रिसीवर एग्ज़ैक्टली कहिड़ी जाइ ते आहे। इन में सिर्फ़ु 1 खां 10 मीटरनि जो तफ़ावत थी सघे थो। ॿारो अमरीकी ग्लोबल पोज़ीशनिंग सिस्टम जे सैटेलाइट सिस्टम जो ॿियो नालो नेव स्टार आहे। इन नेव स्टार में 24 मुखी सैटेलाइट आहिनि जेके 6 मदारनि में गर्दिश कनि था, जिन जे चकर जो मुदो 12 कलाक आहे ऐं हर जाइ दुनिया जी हिक वक़्त में घटि 5 सैटेलाइट जे पहुच में आहे, छो त 4 सैटेलाइट खपनि, हिकिड़ो रिज़र्व में रखियल आहे ऐं इहो सिस्टम 10 मीटरनि जी दुरुस्तगीअ सां शइ जी पोज़ीशन जी मालूमात यानी मौजूदगीअ जे हंध जी मालूमात ॾेई सघे थो। GPS यानी ग्लोबल पोज़ीशनिंग सिस्टम जा अहम कम आहिनि लोकेशन यानी मौजूदगीअ जी जॻह जो तयन, नेविगेशन हिक जाइ खां ॿी जाइ ताईं रस्तो ॾेखारणु, ट्रैकिंग यानी पीछो करणु, कढ लॻाइणु, पोयां लॻणु या पेरो खणणु, मैपिंग यानी नक्शा ठाहिणु। GPS हंगामी इमदाद यानी इमरजेंसी रिस्पॉन्स में बि कमु ईंदो आहे। ज़िलज़िला, ॿोॾूं, तूफ़ान, सुनामी ऐं ॿियूं कुदरती आफ़तूं हूंदियूं आहिनि त उन में हंगामी इमदाद जी ज़रूरत हूंदी आहे, जंहिंमें माण्हू गुम थी वेंदा आहिनि, उन्हनि माण्हुनि खे ॻोल्हण या दॿिजी वेंदा आहिनि, उन्हनि माण्हुनि खे ॻोल्हण लाइ GPS इस्तेमालु थींदो आहे। GPS जे तलाश करण ऐं बचाव वारा कम जेके असांजी किताब में लिखियल आहिनि, हिन में सामिल आहे। हिन तस्वीर में सना पंहिंजी साथी आमना खे जेका टकरीअ तां हेठि किरी पई आहे, टकरीअ तां हेठि किरी पई,
पंहिंजे हथ वारे GPS जी मदद सां बचाए वरितो। ज़मीनी मर्कज़ या स्टेशन उन सिग्नल जी मदद सां उनजी मौजूदगी वारो हंधु मालूम करे वरितो ऐं पोइ हिकु हेलीकॉप्टर ते पहुची वियो ऐं थोरी देरि में हुनखे बचाए वरितईं। जेकॾहिं हुन वटि इहो रिसीवर न हुजे हा त हेलीकॉप्टर खे त ख़बर बि कोन पए हा त उहे किथे आहिनि, पर छो त रिसीवर हो हुनजे करे हुनखे ख़बर हुई त किथे आहिनि, उनजे करे माण्हू पहुची विया ऐं उन्हनि खे बचाए वरितो। ॿारो GPS नेविगेशन ऐं रस्ता ॾेखारण जे कमु में ईंदो आहे। GPS अॼुकल्ह त मोबाइल फोन में बि आहे, सो मोबाइल फोन में बि तव्हां रस्ता ॾिसी सघो था GPS नेविगेशन सां। हिन में गूगल मैप घणो करे इस्तेमालु थींदो आहे, वेज़ बि इस्तेमालु थींदो आहे। उन खां अलावा जेके पाणीअ जा जहाज़ आहिनि उन्हनि में बि GPS लॻल हूंदो आहे, उहे रस्तो ॿुधाईंदो आहे। जेके हवाई जहाज़ आहिनि उन में बि GPS जे ज़रिए नेविगेशन थींदी आहे, रस्ता ॾेखारींदो आहे। GPS नेविगेशन जा अलॻि शयूं सामान मिलंदो आहे जंहिंखे असां GPS नेविगेटर चवंदा आहियूं, उहो बि गाॾियुनि में इस्तेमालु थींदो आहे या पंधु खणी बि हली सघो था। अहिड़ी तरह मोबाइल फोन खे बि तव्हां पंधु खणी बि हली सघो था ऐं पंहिंजो रस्तो मालूम करे सघो था। ॿारो हिन स्लाइड में मूं GPS नेविगेशन जी मदद सां रस्तो ॾेखारण वारियूं वेबसाइट एप्स ॾेखारियूं आहिनि। एप्स में गूगल मैप, वेज़, मैप क्वेस्ट ऐं एप्पल मैप्स ख़ासि आहिनि ऐं वेबसाइट में गूगल मैप्स, बेजर मैप्स, रूट एक्सेल, मैप क्वेस्ट, फ्लटर रूट वग़ैरह शामिल आहिनि। गूगल अर्थ उहो सिस्टम आहे जंहिंजे ज़रिए असां 3 डायमेंशनल मैप्स ॾिसी सघूं था, जेके टे तरफ़ा नक्शा आहिनि यानी उहे ॾिसी सघूं था। पोएं सबक़ में जेको असां शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जी मज़ार ॾिठी, उहा गूगल अर्थ जी मदद सां ॾिठी। वारो GPS जो ट्रैकिंग वारो जेको कमु आहे यानी कढ लॻण या बेरो खणण वारो कमु, उन जी मदद सां असां गाॾियुनि खे चोरीअ खां महफ़ूज़ रखी सघूं था। हीउ नंढिड़ो हिकिड़ो एतिरो रिसीवर हूंदो आहे जेको गाॾीअ में लिकल जाइ ते लॻल हूंदो आहे। पोइ जेकॾहिं गाॾी चोरी थी वई त असां सैटेलाइट जी मदद सां ॾिसी सघूं था कंहिं वक़्तु उहा गाॾी किथे आहे ऐं पोइ पुलिस तुर थी वञे हुन गाॾीअ खे वापसि बाज़ियाब कराए सघे थी। उन खां अलावा असांखे GPS गाॾियुनि जे अचण जी ख़बर बि ॾिए थी। तमामु घणियूं सहूलियतूं जेके पाकिस्तान में अॼुकल्ह मौजूदु आहिनि, जीअं बाइकिया थी, करीम थी, फूड पांडा थियो, ऊबर थियो, जेके टैक्सी वारियूं सर्विसिस आहिनि, ई खाधे पहुचाइण वारी सर्विस आहे जेके तव्हांखे घर वेठे या त टैक्सी मुहैया कनि था या खाधो पहुचाइनि था। उहे बि ट्रैकिंग वारो सिस्टम इस्तेमालु कंदा आहिनि ऐं तव्हांखे ख़बर ॾींदा आहिनि त तव्हांजी मतलूबा गाॾी कंहिं महिल कहिड़े जाइ ते आहे। त तव्हां घर वेठे पंहिंजे मोबाइल फोन ते ॾिसी सघो था त गाॾी कंहिं महिल आहे ऐं जॾहिं गाॾी कंहिं महिल उहा गाॾी केतिरी देरि में पहुची सघे थी। जीअं ॿुधल लिखियलु आहे हिते त बाइक आ रहा है 7 मिनट में ऐं केरु बि थो अचे। इहो सभु तव्हांखे घर वेठे ख़बर पवंदी ऐं जीअं जीअं हीअं हलंदो वेंदो त हिन नक्शे ते इहा मोटर साइकिल जेका आहे उहा तव्हांखे हलंदे नज़र ईंदी। ॿारो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।